जय झूलेलाल। तव्हां एतिरा ॾींहं सत्संग में न आहियो, हिन विच में मिर्ख शाह मटिजी वियो अथव। मिर्ख शाह दुष्ट हुयो, अत्याचारी हुयो, ग़लति सोच रखंदो हुयो। उनखे स्वार्थ हुयो भई मूंखे स्वर्ग खपे, ॿिया मरनि त मरनि। हाणे मिर्ख शाह चए थो पंहिंजे वज़ीर खे, अहीअ खे, मूंखे झूलेलाल सां मिलणो आहे, मूंखे दर्शन कराए, मुंहिंजी मीटिंग कराए। हाणे ख़बर अथसि झूलेलाल पैदा थियो आहे छाजे करे? हिंदुनि खे बचाइण वास्ते। पर हिन जो जेको वज़ीर आहे, जेको अहिरियो, इहो त झूलेलाल जो पहिरियों ई शागिर्द थी वियो। हाणे हिन खे तकलीफ़ आहे, निंड नथी अचेसि, टेंशन अथसि, ऐं ॿिया चवनिसि था तूं काफ़िर आहीं। चई मां काफ़िर वाफ़िर न ठहंदुसि, मूंखे दर्शन खपे, मां बि परमात्मा जो भॻत थींदुसि। पोइ चएसि थो भाई मुंहिंजी मीटिंग कराए। पोइ हीउ वज़ीर वञे थो दरिया ते, पहिरियों प्रार्थना थो करे त ॾिसे थो हिकु ॿुढो माण्हू जेको संतनि वांगुरु थो नज़र अचे, हिकु पले ते सवार आहे, ऐं पलो उल्टी दिशा में थो, जीअं नदी मथां हेठि ईंदी आहे, ही हेठां मथे थो वञे, ईअं उनखे दर्शन मिलियुसि। ऐं पोइ हुन डिक्लेयर कयईं ख्वाजा खिजिर माना लॉर्ड खिजिर माना असांजो झूलेलाल साईं। चई हिते रोहरीअ ते वञी करे सेटल थियो। रोहरी हिकिड़ो शहरु आहे, नदीअ जे हिकु पासे में सखर आहे, ॿिए पासे में रोहरी आहे, त उते वञी सेटल थियो। तंहिंखां पोइ ॾिठो अथई त हिकु संत वॾो महात्मा जेको राजाउनि वांगुरु थो लॻे, सम्राट वांगुरु थो लॻे, हिकु घोड़े ते सवार आहे, हिकु हथ में तलवार अथसि ऐं हिकु हथ में झंडो अथसि, ऐं वॾी सेना, हज़ारे उन जा सिपाही पुठियां अचनिसि था। एॾी वॾी सेना अहिरीअ कॾहिं सोची बि न हुई, ॾिठी बि त कोन हुई, पर सोची बि कोन हुई, एॾी वॾी सेना। थोरो उनखे ॾकी वियो, प्रार्थना कयईं, झूलेलाल साईं असां त तव्हांजो दर्शन खपे, ही सेना छाजे वास्ते? सेना ग़ाइब थी वई। पोइ झूलेलाल साईं खे प्रार्थना कई अथई, पोइ मिर्ख शाह सां मीटिंग कराई अथई। पोइ हिकु लेसन ॾिनो आहे झूलेलाल साईं मिर्ख शाह खे। ॿियो उहो असां पोइ ॾिसंदासीं। हाणे हीउ जेको सिंबॉलिज़म आहे, भई घोड़े ते सवार आहे, असां चवंदा आहियूं न घोड़े वारो, घोड़े ते सवार आहे, हिकु हथ में तलवार अथसि, हिकु हथ में विजय पताका अथसि। शादी कंदा आहिनि न, पोइ जेको घोट हूंदो आहे उनखे घोड़ीअ ते वठी वेंदा आहिनि, ऐं उनखे बि हिकिड़ी तलवार हूंदी आहे। कोई पुछंदो न आहे भई तलवार छो ॾिनी अथव, हिते थोरे ई मुंहिंजा दुश्मन आहिनि, सभु त दोस्त आहिनि, पर तॾहिं बि उनखे तलवार ॾींदा आहिनि। पर कोई पुछंदो न आहे। महाराज चयो आहे तलवार विझो गले में, तलवार विझो, घोड़ीअ ते वियो, घोड़ीअ ते वियो। असां अखियूं बंदि करे सभु ॻाल्हियूं था कयूं, इन करे असांखे आध्यात्मिक शिक्षा नथी मिले, इन करे असांजो मन हमेशह बेचैन थो रहे। असां रिचुअल कयूं था, पर तॾहिं बि असांखे फ़ाइदो नथो थिए, मन पियो थो भिटके बांदर वांगुरु। पर असां ही सुवाल पुछूं भई तलवार छो? झूलेलाल साईं जो त ऑब्जेक्टिव हुयो ख़ाली शिक्षा ॾियणु, मारण लाइ थोरी आयो झूलेलाल। पर पोइ तलवार छो? पोइ विजय पताका छो? पोइ हेॾी वॾी सेना छो? त ही सिंबॉलिज़म आहे, ही हिकिड़ो दृष्टांत आहे, ही हिकिड़ो रूपक आहे। ऐं असांजे सनातन धर्म जी इहा खूबी अथव, ख़ाली थोरनि माण्हुनि खे सम्झाइण न ॾींदा आहिनि, सॼे समाज खे ॻाल्हि सम्झ में अचे। इन करे अलॻि अलॻि नमूना असांजे सनातन धर्म में आहिनि, पहलू आहिनि। जीअं हीरे खे तव्हां ॾिसंदा आहियो न, अलॻि अलॻि पहलू हूंदा आहिनि, तीअं असांजो धर्म हीरे वांगुरु आहे, उनखे अलॻि अलॻि पहलू आहिनि। तव्हां उपनिषद खणंदव, ख़ाली फिलॉसॉफी, तत्व ज्ञान, तत्वमसी थी वियो, दैट इज़ द बिगिनिंग एंड एंड ऑफ लेसन।
गुरु डिक्लेयर कंदो लास्ट में अची अहम ब्रह्मास्मि, थी वियो ख़तमु। डायरेक्ट फिलॉसॉफी। पर फिलॉसॉफी केतिरनि माण्हुनि खे सम्झ में ईंदी, घटि माण्हुनि खे, तमामु घटि, लखनि में हिकु बि मिली वञे न त जाम आहे। पोइ हिन सां गॾु स्टोरीज़ ॾींदा आहिनि, आखाणियूं ॾींदा आहिनि, कथाऊं ॾींदा आहिनि। के उपनिषद कथाऊं ॾींदियूं आहिनि, महाभारत हिकिड़ी वॾी कथा आहे, पुराणनि जूं कथाऊं आहिनि, अलॻि अलॻि नमूने सां कथाऊं ॿुधाईंदा आहिनि, जीअं तव्हांखे हू मर्म जेको आहे, तत्व ज्ञान जेको आहे, सम्झ में अचे। कोई वॾो ज्ञान न आहे, हिकु दफ़ो सम्झ में अची वियो त अरे असां चवंदासीं अजायो पिया भुटकऊं पिया, असां हिकदमि सवलो आहे। पर जेसि ताईं सम्झ में न आई आहे तेसि ताईं ॾुखियो आहे। पोइ उन जे करे स्टोरी ॾींदा आहिनि, असां छा था कयूं, उन कथा में उलझी था वञूं। घोड़े वारे जो फोटो लॻाईंदा घर में, हिकु जनरेशन फोटो ॾिठो, ॿी जनरेशन फोटो ॾिठो, टीं जनरेशन, हिकु बि पुछई न पुछई भई हिनखे घोड़े वारा छो था चओ, हिन जे हथ में तलवार छो आहे, नथा पुछूं असां। कोई महाराज चवंदो भई मूं वटि अचो, दान धर्म कयो, दर्शन कयो। दर्शन छाजो? मूर्तीअ जो दर्शन कयो, तव्हांजी मनोकामना पूरी थींदी। सभिनी जी मनोकामना पूरी थींदी त पोइ त चमत्कार थी वेंदो। पर माण्हू ईंदा आहिनि, महाराज स्वामी असांखे पुटु खपे, हा तोखे हीअं हीअं कर, हीअ विधि कर, तोखे पुटु थींदो। विधि कंदा आहिनि, दान धर्म कंदा आहिनि, दान कंहिंखे ॾींदा आहिनि? उन महाराज खे। पोइ अधु माण्हुनि खे त पुटु थींदो ई आहे, ॼमंदो ई आहे। उहे न वञनि हा तॾहिं बि अधु माण्हुनि खे पुटु ॼमे हा। पर उन्हनि जो इहो विश्वास आहे महाराज जे स्वामीअ जे करे असांखे पुटु। त ही अंधविश्वास आहे। दिस इज़ ब्लाइंड फॉलोइंग। हू बि ब्लाइंड, असां बि ब्लाइंड, वेंदासीं काॾे? ब्लाइंड लीडिंग द ब्लाइंड, पोइ असांजो डिस्ट्रक्शन निश्चित आहे। त असांखे थोरो वीचार करिणो आहे, थोरो सोचणो आहे त भाई असां कयूं छा था। जीअं फिलॉसॉफी आहे, न सम्झ में आई, कथा ॾिनी अथऊं, कथा बि न सम्झ में आई, त पोइ रूपक ॾिना अथऊं, अहिड़ा रूपक ॾिना अथऊं जो माण्हू सोचण ते मजबूर थी वञे। हाणे असां सोचूं नथा, पर असांजे शास्त्रनि में, असांजे धर्म में सॼी प्रोविजन आहे। हाणे हिन में रूपक आहे भई घोड़े ते झूलेलाल सवार आहे, हिकु हथ में तलवार अथसि ऐं हिकु हथ में झंडो अथसि। हाणे इन ते असां सोचूं त हिकदमि सां तव्हांखे सम्झ में न ईंदी। पर तव्हांखे मां ॿुधायां भगवत गीता जो हिकिड़ो रूपक जेको वर्ल्ड फेमस आहे। तव्हांखे इंडिया में बि मिलंदो, यूरोप में बि मिलंदो, अमेरिका में बि मिलंदो, गल्फ कंट्रीज़ में बि उहो रूपक मिलंदो। ऐं तत्व ज्ञान भरियो पियो आहे हिन हिकु सिंपल सिंबल में। छा आहे हिकिड़ो रथ। हिन रथ खे 4 घोड़ा आहिनि ऐं घोड़नि जी जेका लगाम आहे उहा आहे कृष्ण भॻवान जे हथ में। पर कृष्ण भॻवान केरु आहे? इहो आहे सारथी, रथ हलाईंदो। ऐं रथ में सवार आहे अर्जुन। अर्जुन आहियूं असां। तव्हां सोचियो, असां अहिड़े रथ में सवार आहियूं, अच्छा घोड़ा आहिनि, अछो रथ आहे, हिकदमि फर्स्ट क्लास, ऐं कृष्ण भॻवानु उहो रथ थो हलाए। तव्हांखे कीअं लॻंदो? तव्हां वॾनि वॾनि माण्हुनि जे घर में वेंदव न, चांदीअ जो रथ मिलंदव, कंहिंजे घर में त सोन जो रथ हूंदो आहे। के वॾा आर्टिस्ट घुराए करे हिन जा म्यूरल्स ठाहींदा आहिनि। पर जाम जॻहियुनि ते तव्हांखे इहो पिक्चर मिलंदो, केतिरनि किताबनि में इहो पिक्चर मिलंदो। पर ही कम्युनिकेट छा थो? जीअं तव्हां रथ ॾिसंदव, अरे रथ त ॾाढो सुठो आहे, हिनखे घणा फीथा आहिनि, पोइ हिन फीथे में थोरो मूंखे कार्विंग घटि थो लॻे। तव्हांजो ध्यानु ॿाहिरिनि ॻाल्हियुनि ते थो वञे।
हिन जो मुकुट ठीकु न आहे, अरे अर्जुन जो मुकुट वॾो, कृष्ण जो मुकुट नंढो, ईअं छो आहे? ऐं घोड़ा इहे मूंखे त लॻे थो हिकु होॾे थो ॾिसे, हिकु हेॾे थो ॾिसे। असांजो ध्यानु ॿाहिरियुनि ॻाल्हियुनि ते आहे। थोरो सोचूं त ही घोड़ा केरु आहिनि? ही आहे सिंबल उपनिषद मां, पर ही गीता में जीअं जो तीअं हुननि उतारियो आहे। ही घोड़ा आहिनि असांजूं इंद्रियूं। इंद्रियूं घणियूं आहिनि? ज्ञानेंद्रियूं 5, कर्मेंद्रियूं 5। इहो असां रिपीट कंदा आहियूं हमेशह, आईज़, ईयर्स, टंग, नोज़ एंड स्किन। ही जेका आहिनि असांखे ही ज्ञान थियूं कराइनि संसार जो, वरी संसार में उलझियूं थियूं वञनि। अखियूं ई न आहिनि त तव्हां छा ॾिसंदव? अखियूं आहिनि त असां ॾिसूं था, पर जेको ॾिसूं था हू ई मुंहिंजो आहे। मां ॾिठो, ॾाढो सुठो आहे, मूंखे वणे थो, इमीजिएटली असांजी रिएक्शन्स। पोइ असां अखियुनि जे माध्यम सां हिन संसार में फासी था पऊं, कननि जे माध्यम सां हिन संसार में फासी था पऊं, हिन चमड़ीअ जे हिसाब सां असां संसार में फासी था पऊं। त ही घोड़ा जेके आहिनि हिननि खे लगाम अथव, ऐं इहो लगाम आहे असांजो मन। मन खे इंद्र चवंदा आहिनि, छाकाणि ही इंद्रियनि जो राजा आहे। मन तो ॾिसे अखियुनि जे द्वारा, मन तो ॿुधे कन जे द्वारा। यदि तव्हांजो मन कन सां जुड़ियल न आहे हाणे, त मां जेको ॻाल्हायां था तव्हांखे अंदर में न कोन वेंदो। त ही मन जेसि ताईं जुड़ियल आहे इंद्रियनि सां, तेसि ताईं इंद्रियूं कमु कंदियूं आहिनि। हाणे थिए छा थो, सुहिणी ॻाल्हि ॾिठी, मन उन में फासी पियो, भई मूंखे हे मिले। त लगाम काॾे वियो? लगाम छुटी वियो, घोड़ा बेलगाम थी विया। ऐं बेलगाम घोड़ो छा कंदो? काॾे बि भॼंदो, हेॾे होॾे, ऐं हिकु ॾींहुं तव्हांखे खाईअ में किराईंदो, रथ सॼो टुटी पवंदो, ऐं रथ में जेको सवार आहे उहो उनजो एक्सीडेंट थी पवंदो। पोइ तव्हां चवंदव भॻवानु असांखे ई तूं छो थो दुख ॾे? अरे भाई हुन दुख ठाहियो ई न आहे त तव्हांखे ॾींदो काथों? ही तव्हां घोड़नि जो लगाम छॾे ॾिनो, तव्हां कृष्ण भॻवान खे विहारियो आहे त हू लगाम पकड़े आहे। तव्हां अनपढ़ ड्राइवर विहारियो आहे, तव्हां अनपढ़ गुरूअ जे पुठियां था डुको, तव्हां अनपढ़ माण्हुनि जी सलाह था ॿुधो, जंहिंखे शास्त्रनि जो अभ्यास न आहे उहे अनपढ़ आहिनि। तव्हां भले इंजीनियर हुजो, डॉक्टर हुजो, डबल PhD हुजो, जंहिंखे शास्त्रनि जो ज्ञान कोन्हे, उहो तव्हांजो लगाम कीअं संभाले सघंदो? उहो निंड में हली वियो, सुम्ही पियो। हाणे घोड़ा बेलगाम थी विया, घोड़ा बेलगाम थी विया त उते एक्सीडेंट कंदा ई कंदा, दुख थींदो ई थींदो। त हुननि जो सिंबॉलिज्म छा आहे? ई मैसेज था ॾियनि, मेरी डोरी तेरे हाथ। ही मन तव्हां हुन जे चरणनि में विहारियो, ऐं पोइ तव्हां वञो न जिते वञिणो आहे। पोइ तव्हांखे ही रथ तव्हांजे डेस्टिनेशन ते वठी वेंदो, जिते तव्हांखे वञिणो आहे। असां सफ़र ते निकितासीं, बैग भरीसीं, खाधो पीतो खयोंसीं, पैसा खयासीं, सफ़र ते निकिरी वियासीं। अरे वञो काॾे था? उहा ख़बर कोन्हे। पोइ किथे पहुचंदव? उहा ख़बर कोन्हे, पर सफ़र ते निकिरी विया आहियूं। तीअं असां जीवन था जियूं, भई हले थो ॾींहुं आयो, ॾींहुं ख़तमु थी वियो। अरे वञो काॾे था? एॾो दौड़ो था, एॾी महिनत था कयो, वञो काॾे था? दिशा ई न आहे। दिशा ई न आहे त घोड़नि खे दिशा कीअं मिलंदी? असांजो कोई गोल न आहे, कोई ऑब्जेक्टिव न आहे, कोई आध्यात्मिक असांखे ज्ञान कोन्हे, त असां काॾे वेंदासीं? त इन करे सिंबल ॾिनो तो, कृष्ण भॻवानु उते आहे। रथ शरीर आहे, घोड़ा इंद्रियूं आहिनि, लगाम मन आहे, ऐं अर्जुन जेको आहे उहो जीव आहे, माना असां आहियूं। हाणे असां पंहिंजो सारथी चूंडियूं,
असांखे चूंडणो पवंदो। हिकु तरफ़ अथव कृष्ण भॻवानु निहतो ऐं ॿिए तरफ़ अथव सोन सां मढ़ियल सेना। हिकु तरफ़ अथव प्रभु रामचंद्र, ॿिए तरफ़ अथव सोन जी लंका। जे लंका ई तव्हां पत्थर खणंदव कंहिंखे मारण लाइ, उहो पत्थर बि सोन जो। हाणे तव्हांखे चूंडणो आहे, असां रावण जे साइड में वञूं की न असां राम जे साइड में वञूं। इहा तव्हांखे चॉइस करिणो आहे ऐं इहा चॉइस हर कंहिंखे पंहिंजी करणी आहे। मां तव्हांजी चॉइस न करे सघंदुसि, तव्हां मुंहिंजी चॉइस न करे सघंदव। तव्हां पंहिंजो पाण डिसाइड कयो। असां सारथी कंहिंखे ठाहियूं, असां कंहिंजी ॻाल्हि ॿुधूं, कंहिंजी ॻाल्हि मञूं। तव्हांखे टटोलणो पवंदो, थोरो एग्ज़ाम करिणो पवंदो, इंस्पेक्शन करिणो पवंदो, महिनत करणी पवंदी। महिनत आहे, इन करे माण्हू चवंदा आहिनि हिनखे छॾीस, भले इंद्रियूं जाॾे वञणो अथनि वञनि, खाओ पीओ ऐश करो। तव्हां कंहिंखां बि पुछो तूं इंडिया में रहणु पसंदि कंदे की न अमेरिका में, चवंदो अमेरिका में। छो? अरे कॾहिं बि शादी कर, कॾहिं बि डाइवोर्स ॾे, खा पी, मज़ो लॻो पियो आहे। हिते शादी कर त झंझट आहिनि माउ पीउ जा। हेड़ी छोकिरी खपे, हेड़ो छोकिरो खपे, पढ़ियल खपे, हीअ खपे, घर खपे, गाॾी खपे, घणा आहिनि। पोइ वरी ब्राह्मण खपे, शादी विधीअ सां थियणी आहे, डाइवोर्स करिणो न आहे। केतिरा बंधन आहिनि। बंधन न खपनि इहे असांखे। तव्हां छा था कयो, घोड़े खे लगाम कढी छॾणु। असांखे लगाम खपे ई न। बेलगाम घोड़ा जाॾे वञिणो आहे तॾे वञनि। पर उते वञी पुछो त सही कंहिंखां, तव्हां यार यू हैप्पी? मिलियनर्स आहिनि, उन्हनि खां पुछो आर यू हैप्पी? उहे चवंदा नो। बिलियनर्स खां वञी पुछो आर यू हैप्पी? उहे बि चवंदव नो। पर तॾहिं बि तव्हां उहो ई फॉलो कंदव, छाकाणि इंसान खे आसान तरीक़ो खपे, थोरी महिनत करणी आहे न खपे। पर ही सिंबल जॾहिं तव्हां रथ ॾिसो त इहो सोचो, असांजी डोर कंहिंजे हथ। तव्हां चवंदा आहियो मेरी डोरी तेरे हथ, चवणु ॾाढो आसान आहे। तेरे हथ माना कंहिंजे हथ? इंद्रियनि जे, विषयनि जे हथ में। असां उहो नथा चऊं मेरी डोरी विषय के हाथ, पर कयूं उहो था। चऊं त भई परमात्मा जे हथ में डोरी ॾियूं, पर कयूं उल्टो था, पोइ असर बि उल्टो थींदो। पोइ जॾहिं असर थिए थो त पोइ असां रोऊं था, हीअं छो थियो, मां ग़रीब छो आहियां, मूं वटि पैसो छो न आहे, मूं वटि गाॾी छो न आहे, ॿी बीमारियूं मूंखे ई छो थियूं थियनि, ही दुख दर्द मूंखे ई छो था थियनि, ही तकलीफ़ूं मूंखे ई छो थियूं अचनि। जॾहिं थिए थो रोज़ न थींदो, पर अधु अधु 4 ॾींहं तव्हांखे ख़ुशीअ जा वेंदा त वरी 4 ॾींहं ग़म अची वेही रहंदो। जॾहिं ग़म थो अचे त पोइ असां ग़मी था थी पऊं, पोइ दुखी था थियूं, पोइ दर्दी थियूं, पोइ रोऊं था। पोइ साइकियाट्रिस्ट खपे, साइकोलॉजिस्ट खपे। एतिरा साइकोलॉजिस्ट ठहिया आहिनि, पर हिक खे बि टाइम नथो, एतिरा बिज़ी आहिनि। सभिनी खां वधीक बिज़नेस अॼुकल्ह साइकियाट्रिस्ट था कनि, छाकाणि असां जहिड़ा ग्राहक उन्हनि खे मिलनि था। त ही सिंबल आहे, ही सिंबल असांखे शिक्षा थो ॾिए, भाई तव्हां पंहिंजी लगाम कृष्ण भॻवान वटि रखो, पंहिंजो मन उन जे चरणनि में रखो, पोइ तव्हां जेको कयो, पोइ तव्हांखे कोई धोखो न मिलंदो संसार मां। तव्हां ॾिसंदव हिन खाई आहे, अरे भाई टर्न करेसि, अरे होॾे पहाड़ आहे टर्न करेसि, हेॾे पथर पिया आहिनि टर्न करेसि। तव्हांजो स्टीयरिंग पावर हिकदमि वधी वेंदी। हाणे गाॾी हलायूं था, स्टीयरिंग व्हील आहे ई कोन। त ही सिंबल आहे। ही तव्हां रथ ॾिसंदव हिकिड़ो त केतिरो मैसेज उन में आहे। ही गीता जो सिंबल आहे। टियों ॾींहुं गीता जयंती हुई, त असां जॾहिं गीता चऊं, गीता जयंती चऊं, त असांखे कुझु न कुझु ज्ञान उन मां मिले। तीअं असां झूलेलाल खे पंहिंजो इष्ट देवता ठाहियो आहे। इष्ट माना छा?
अखियूं बंदि करे ख़ाली हार चढ़ायूं, अगरबत्तियूं चढ़ायूं, महाराज खे पैसा ॾियूं, पैसा बि फिटी करे वेंदा अथव। ऐं बाबा रख, महाराज चवंदो आहे भाई 500 रुपया बसि थी वियो, न तूं 1000 रख। सम्झंदा आहिनि असां पुण्य कमायो, तव्हां पुण्य कोन कमायो। टाइम ई न आहे तव्हां वटि, 5 मिंटे में सॼी पूजा ख़तमु कर महाराज, पैसा वधीक वठि पर जल्दी ख़तमु कर। ऐं पैसा वधीक ॾियण सां तव्हांजी पूजा थोरी थींदी। पूजा जे लाइ जेको समय खपे उहो खपे। तव्हां वटि टाइम न आहे त छॾे ॾियो, पोइ रोअण जी ज़रूरत बि न आहे। नुक़सानु थियो, अरे वाह मां ख़ुशि आहियां, एतिरो चओ। नुक़सानु थो थिए, जॾहिं नफ़ो थो थिए त नचनि था, पार्टी था कनि, राति जो 2-2, 3-3 बजे ताईं पार्टी हलंदी आहे। पोइ जॾहिं नुक़सानु थो थिए पोइ बि वञी पीअंदा आहिनि, पर कंधु हेठि हूंदो अथनि। ड्यूअल स्टैंडर्ड तव्हांखे तकलीफ़ ॾियण वारो आहे। तव्हां हिकु ॻाल्हि पकड़ियो, या त संसार में या त मन परमात्मा में। तव्हांजी मन तव्हांखे 2 जॻहियुनि ते रखी सघंदव, या त हुन पासे या हिन पासे। मन खे रखिणो आहे, ईअं न आहे त खाइणो न आहे, पीअणो न आहे, ॾिसणो न आहे, घुमणो न आहे, ईअं न आहे। तव्हां सनराइज़ पॉइंट ते वेंदा आहियो, सनराइज़ छा त सनराइज़, हा हा हा, फ़ोटू कढंदा, सेल्फी कढंदा। वरी सनसेट ते वेंदा आहियो, फ़ोटू कढंदा आहियो, सेल्फीज़ कढंदा आहियो, शेयर कंदा आहियो दुनिया भर में। पोइ तव्हांखे लाइक्स मिलंदा आहिनि, वाह वाह मज़ो अची वियो। पर तव्हांखे ख़बर आहे सनराइज़ बि न थींदो आहे, सनसेट बि न थींदो आहे। जंहिंखे इहो ज्ञान न आहे उहो सनराइज़ ऐं सनसेट में उलझी वेंदो, पर जंहिंखे ज्ञान आहे उहो उलझी न वेंदो। उनखे ख़बर आहे न सनराइज़ थो थिए न सनसेट थो थिए, पर तॾहिं बि उहो सनसेट ॾिसण में वेंदो, सनराइज़ ॾिसण में। पर जॾहिं उहो ॾिसण वेंदो, चवंदो वाह परमात्मा तुंहिंजी कुदरत छा ठाही थी। सनराइज़ थिए नथो पर मूंखे नज़र थो अचे। जॾहिं हिनखे ज्ञान आहे भई सनराइज़ थिए नथो, सनसेट थिए नथो, तॾहिं बि ही वञी जॾहिं निहारींदो त इनजी एंजॉयमेंट आहे, इहा वॾी एंजॉय। ही सेल्फी वेल्फी जे भानगड़ में न पवंदो, शेयर ॿेयर न कंदो, ही उते ई उनजी अहंकार झुकी वेंदो। सनराइज़ थिए नथो पर मूंखे नज़र थो अचे, सनसेट थिए नथो पर मूंखे नज़र थो अचे। ही कुदरत जो खेल आहे। ही ठाहिण वारे कमाल सां ठाहियो आहे। इहा जेका एंजॉयमेंट आहे, हिन पहिरें एंजॉयमेंट खां 100 गुणी वधीक अथव। तीअं ई चवनि था, तव्हां सिंबलिज़म ॾिसो, ज्ञान वठो, तव्हांजी जेका अॼु ख़ुशी आहे, तव्हांखे रुपए जी ख़ुशी थी मिले, ऑटोमेटिकली उनजी वैल्यू 100 रुपया थी वेंदी। 100 रुपए जी ख़ुशी आहे, लख रुपए जी थी वेंदी। लख रुपए जी ख़ुशी आहे, करोड़नि जी थी वेंदी। त धीरे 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 पंहिंजो स्टैंडर्ड वञो वधाईंदा। पर जेसि ताईं ज्ञान न आहे उहो उते उलझी पवंदा। असां ही ॾिठोसीं, असां हू ॾिठोसीं, असां समुंड ॾिठोसीं, असां उलझी पवंदा। ऐं समुंड ठाहियो कीअं अथऊं, एॾो पाणी आयो किथां, ऐं एतिरो ई पाणी कीअं आयो जीअं समुंड भरे। हिन खां वधीक अचे हा त छा थिया, घटि अचे हा त छा थिया, असां नथा सोचूं। त ही अथव पावर ऑफ सिंबलिज़म। घणा तरीक़ा आहिनि, सिधो सिधो ज्ञान ॾिनो अथऊं, तंहिंखां पोइ कथायूं ॿुधायूं अथई, तंहिंखां पोइ ही तव्हांजे साम्हूं रूपक रखिया अथई, तंहिंखां पोइ फेस्टिवल्स ॾिण वार ॾिना अथई। ॾियारी सेलिब्रेट कयो, दशहरो सेलिब्रेट कयो, रक्षाबंधन सेलिब्रेट कयो, होली सेलिब्रेट कयो। कम्यूनिटी मिली करे भाईचारो तव्हां वधायो, तॾहिं तव्हांजी आध्यात्मिक उन्नति थींदी। तंहिंखां पोइ रिचुअल्स ॾिना अथई, ॿार पैदा थियो तव्हांखे हीअ पूजा करणी आहे, छठी आहे हीअ पूजा करणी आहे, जणिया आहिनि हूअ पूजा करणी आहे, मरी वियो तॾहिं बि हीअ पूजा करणी आहे। रिचुअल्स ॾिना अथऊं। माना तव्हां घर में अकेला आहियो त तव्हांखे रिचुअल्स करणा आहिनि, समाज में आहियो फेस्टिवल करणा आहिनि, ॿाहिरि घुमो था रूपक ॾिसणा आहिनि, सिम्बल्स ॾिसणा आहिनि, कथाऊं ॿुधणियूं आहिनि सत्संग में,
ऐं सोचे सम्झी करे इन सभिनी जो सार हिकिड़ो कढणो आहे, उहो हिकिड़ो परमात्मा आहे। ऐं इहा ई सिख्या झूलेलाल मिर्ग शाह खे ॾिनी अथई, तुंहिंजो अलाह ऐं मुंहिंजो ईश्वर हिकु ई आहे, ख़ाली नाला अलॻि, नाला अलॻि थी विया त लड़ाई शुरू थी वई। इहा चरियाप आहे, चरियाप न कर मिर्ग। इहा पोइ असां ॿिए दफ़े सिख्या छा आहे उहो उन ते वीचार कंदासीं। पर हाणे असांजे साम्हूं आहे हीउ जेको वज़ीर वियो आहे, हिनखे दर्शन मिलियो आहे भई घोड़े ते सवार आहे, हिकु हथ में तलवार अथसि, हिकु हथ में झंडो अथसि। तव्हां टेरर्स जे हथ में तलवार ॾियो, वञी करे मारींदो। हिन जो कमु आहे कुहण, किल। हिनखे ॿियो काई ॻाल्हि सम्झ में न ईंदी। पर तव्हां सम्झो जेको सिपाही आहे उन जे हथ में तलवार ॾियो, हीउ कंहिंखे बि न मारींदो। तव्हांखे नज़र ईंदो बॉर्डर ते भई गोलीअ सां मारेसि थो दुश्मन खे, हू न मारे नथो, हू पंहिंजे देश जी रक्षा थो करे, पंहिंजी रक्षा थो करे, पंहिंजे देश जी रक्षा थो करे, पंहिंजे समाज जी रक्षा थो करे, पंहिंजे धर्म जी रक्षा थो करे। हीअ रक्षा थो करे, टेररिस्ट मारे थो। त झूलेलाल जे हथ में बि तलवार आहे, पर छाजे करे? मारण लाइ कोन्हे। पोइ छाजे करे आहे? सोचियो, तव्हांखे पतो पवंदो। सोचण सां ख़बर पवंदी। मां ॿुधाईंदुसि, तव्हांखे ख़बर कोन पवंदी। तव्हां हिन कन सां ॿुधंदव, ही सत्संग ख़तमु, ख़तमु, सभु ख़तमु। त पहिरियों त ॾिसो घोड़े ते सवार आहे। हाणे हीउ जेको घोड़ो आहे सिंगल घोड़ो आहे, हुते 4 घोड़ा हुया। गीता जे सिंबल में 4 घोड़ा हुया, हिते हिकिड़ो घोड़ो आहे। हीउ घोड़ो छा आहे? घोड़ो असांजे मन जो सिंबल आहे, असांजे इच्छाउनि जो सिंबल आहे। घोड़ो फास्ट हिकदमि फास्ट दौड़ंदो आहे ऐं जेको मालिक आहे उनखे खणी घुमंदो आहे। तीअं असांजो मन बि दौड़ींदो आहे, असांखे खणी दौड़ींदो आहे। जेतिरो फास्ट खपे हलंदो, असांखे वठी वेंदो। पोइ पंहिंजी मर्ज़ीअ सां हलंदो त खॾे में किरी पवंदो। तव्हां ॾिठो आहे न पिक्चर, घोड़ो ईंदो आहे ईंदो आहे ईंदो आहे, खाई अथसि हिकदमि रुकी वेंदो, जेको वेठल आहे भाई सिधो खाईअ में। त हीउ घोड़ो जेको आहे असांजी इच्छाउनि वांगुरु आहिनि। असांजी इच्छाऊं चवंदी हल खाइण वेंदासीं, इच्छा चवंदी हल पीअण वेंदासीं, इच्छा चवंदी मां हिन शादी ॾिसां। अरे तुंहिंजा पेर कमु नथा कनि, तूं हली नथी सघे, तॾहिं बि मूंखे न, मुंहिंजी इच्छा आहे ॾाढी मां वञा। इच्छाऊं दौड़ाइनि थियूं इंसान खे। पर झूलेलाल इच्छाउनि ते सवार आहे। झूलेलाल जीअं चाहींदो तीअं थींदो। हा, खाइण जो वक़्तु आहे, हलो भाई खाऊं था। पीअण जो वक़्तु आहे, हलो भाई पीऊं था। मुंहिंजो कमु आहे, हीउ कमु करण वास्ते मां आयो आहियां, मां पहिरियों इहो कमु कंदुसि। पंहिंजे कर्म खे ई धर्म मञींदो आहे। गीता जो सॼो ज्ञान आहे, पहिरियों तव्हां कर्म कयो। कर्म कयो ई न आहे ऐं तव्हांखे रिज़ल्ट्स खपनि। पर कर्म तॾहिं थींदो जॾहिं इच्छाउनि ते काबू आहे, जॾहिं असांजी ॾोर हुन जे हथ में आहे त असांजे इच्छाउनि ते काबू अची वियो। ॿियो कुझु करिणो न आहे तव्हांखे। भई हीउ ॾिसणो न आहे, हू कुझु बि करिणो न आहे। हीउ ग़लति तरीक़ो अथव। ॿाहिरि तव्हांखे जेको ॿुधाइनि था भई न खाओ न पीओ न ॾिसो, इहो ग़लति आहे। इहो थींदो ई कोन, इहो मुमकिन ई न आहे, कोई करे न सघंदो। जेसि ताईं इंद्रियूं आहिनि, इंद्रियूं पंहिंजे विषयनि में वेंदियूं, उन्हनि खे ॿियो कुझु ख़बर ई न आहे। मनु आहे संसार में पियो फासंदो, उनखे ख़बर ई न आहे। जेसि ताईं उहो परमात्मा जे चरणनि में नथो वञी वेहे। इहो हिकिड़ो ई तरीक़ो आहे, ॿियो कोई तरीक़ो न आहे। तव्हां मन खे उते विहारियो, पोइ तव्हांजी इच्छाऊं तव्हांखे कोन सताईंदियूं। तव्हां खाईंदव पीअंदव ॾिसंदव सभु कंदव, पर तव्हांखे इच्छाऊं न सताईंदियूं। तव्हांजो काबूअ में अची वियो मन, पोइ न भिटकंदो। बांदर में ऐं हनुमान में इहो फ़र्क़ु अथव। असांजो मन बांदर आहे,
ॿिया टपा ॾींदो, हेॾे होॾे होॾे होॾे। भई ॾिसो शांति वेठो आहे, राम खां सवाइ कुझु ख़बर न अथसि। हीरनि जो हार मिलियुसि, चई हिन में राम आहे, न आहे त फिटी करेसि। असांखे हीरे जी टुकड़ी बि मिलंदी त असां लिकाए रख, लिकाए रख, लिकाए, कोई ॾिसी न वठे, चोरी न करे। एॾो मोह आहे। छो असांजो मन संसार में फाथल आहे, परमात्मा जी उनखे ॼाण न आहे। असां चवंदा आहियूं अरे हा मूंखे ख़बर आहे, असांजे घर में फोटू आहे, मां पाणी चाढ़ींदी आहियां, मां अगरबत्ती ॿारींदो आहियां, मां नारियल 5 नारियल मां वञी गणपतिअ ते चढ़ाए ईंदो आहियां। इन जो कुझु कमु न थींदो आहे। ही ॿाहिरों तव्हां करप्शन न ॾेई सघंदो परमात्मा खे। इहे रिचुअल उपासना ॾिबी आहे शुरू में। जंहिंखे कुझु बि ख़बर न आहे उनखे पहिरियों रिचुअल्स ॾींदा आहिनि, तूं हीअं कर, तूं हूअं कर, बसि डूज़ एंड डोंट्स। त इहा उपासना माना ईअं सम्झो ॿार पहिरें दर्जे में वियो, तव्हां उमिरि भर पहिरें दर्जे में वेहंदव छा? अॻिते न वधंदव। कॾहिं त तव्हांखे इहे उपासना छॾे करे साधना करणी पवंदी। साधना उन जे लाइ आहे जंहिंखे परमात्मा जी तलाश आहे। जंहिंखे तलाश न आहे उन जे लाइ उहा साधना न आहे, उन जे लाइ उहा उपासना आहे। अञा हू पहिरें दर्जे में आहे, मथे वधियो ई न आहे। जॾहिं वधंदो त हू साधना कंदो, तंहिंखां पोइ वञी ध्यानु कंदो आख़िरीअ में। त ही ठहियल आहिनि, स्टेजिस ठहियल आहिनि असांखे पहिरें दर्जे में, ॿिए दर्जे में, टें दर्जे में, ईअं वञिणो आहे। हिकदमि सां कोई न वञी सघंदो, पर असांखे प्रैक्टिस उतां करणी आहे। पहिरियों त तव्हांखे इहो एक्सेप्ट करिणो पवंदो, ही परमात्मा जो रूप आहे। असां इष्ट भॻवानु ठाहियो माना छा ठाहियो? असां कम्युनिटी गॉड ठाही आहे, भई परमात्मा आहे। ऐं हिन जे माध्यम सां, छो चवंदा आहिनि परमात्मा आहे त मूंखे ॾेखारियो। हाणे ॾेखारे कीअं? जंहिंखे अखियूं ॾिसी ई कोन सघंदियूं उहो कीअं ॾेखारिजे? पोइ उनजो रूपक ठाहियो अथऊं, सिंबल ठाहियो अथऊं, भई ही थी परमात्मा। हिन पत्थर में बि भॻवानु अथव, पर जीअं हिन पत्थर में भॻवानु आहे ओहिड़े नमूने सां असांजे अंदरि बि परमात्मा आहे। उहो न हुजे त मां ॻाल्हाए ई न सघां, तव्हां ॿुधी ई न सघो। ही कन कम कंहिं कम जा न आहिनि। अगरि हू कनेक्शन ख़तमु थी वियो, माना ही कन कचिरे में फिटी कयो, सारे छॾियोसि जल्दी सां जल्दी। जेसि ताईं हू ताक़त न ॾींदो तेसि ताईं इंसानु ॿुधी कोन सघंदो, जेसि ताईं हू ताक़त न ॾींदो इंसानु ॻाल्हाए कोन सघंदो। त असां इष्ट ठाहियूं था, असांखे हुन पत्थर जी मूर्तीअ में जेको परमात्मा थो नज़र अचे उनखे ॻोल्हणो आहे। किथे ॻोल्हणो आहे? पंहिंजे अंदर में। ही फ़र्क़ु असांखे सम्झणु ज़रूरी आहे। असां दर्शन ॿाहिरि था कयूं। तव्हां मंदर में वेंदा आहियो, कीअं दर्शन कंदा आहियो? अखियूं बंदि करे पंहिंजो सिर झुकाईंदा आहियो, हथ जोड़े अखियूं बंदि करे सिर झुकाईंदा आहियो। तंहिंजी माना छा था कयो? अंदरि था ॾिसो। आहे मूर्ति ॿाहिरि, तव्हां ॾिसण छा आया आहियो? हीअ ॿाहिरि मूर्ति ॾिसण में आयो, पर ॾिसो कीअं था? अखियूं बंदि करे अंदरि में। त हिन जो दर्शन अंदरि थींदो, ॿाहिरि कोन थींदो। ॿाहिरि ख़ाली तव्हांखे यादगिरी ॾियारींदा। तव्हां जॾहिं फोटू ॾिसंदव घर में, भई मंदर में फोटू ॾिसंदव, तव्हांखे इहा यादगिरी ॾियारण वास्ते आहे। विसरी वियो, यादगिरी ॾींदो। घर जे ॿाहिरि तव्हां हिकु गणपतिअ जो फोटू रखंदा आहिनि, जीअं तव्हां घर में अचो तव्हांखे यादि अथी की न उलझी वञे संसार में? पोइ घर में ईंदव, फोटू लॻल हूंदो, या मंदरु हूंदो नंढो, या ॿियो कोई सिंबल हूंदो, शिवलिंग हूंदो, कुझु न कुझु सिंबल हूंदो आहे। ऐं सिंधियुनि जो सिंबल आहे असांजो साईं झूलेलाल। त इनखे घोड़े वारो इन करे चवंदा आहिनि त हिन पंहिंजे मन खे, पंहिंजे इच्छाउनि खे काबूअ में कयो आहे। ही पंहिंजो जनम इन करे वरितो आहे त पंहिंजे भक्तनि खे मिर्ग जे जेके ग़लति ॻाल्हियूं आहिनि उन्हनि मां बचाए।
हिन जनम इन्हीअ न वठो आहे अची हिन संसार में मस्तु मज़ा लॻा पिया आहिनि, खाओ पीओ ऐश कयो, इन करे कोन आयो। त हिन जो पैदाइशी काबू में आहे मन, संसारी इच्छा आहे ई कोन, सिर्फ़ु प्रभुअ जो कमु करिणो आहे, धर्म बचाइणो आहे। त इन करे ही आहे घोड़े सवार, इन करे चवंदा आहिनि घोड़े वारो। ऐं जेका विजय पताका अथसि, जंहिं मन खे काबूअ में कयो न, उन सॼे संसार खे जीते वरितो, ही उनजो सिंबल आहे। कीअं? हीअ तलवार यूज़ कई अथई। हाणे हीअ तलवार कहिड़ी आहे? गीता में चवंदा असंग शस्त्रेन दृढ़ेन छित्वा, असंग शस्त्र माना स्वॉर्ड ऑफ नॉन अटैचमेंट। त ही छा कंदी आहे तलवार? ही ज्ञान रूपी तलवार आहे। हीअ तलवार बंधननि खे कटींदी आहे। तव्हां ख़ाली ॾिसंदव त बंधन में फासी पियो, अरे जाम मस्तु आहे, मां वठां जेकर, घणे जो आहे? 5 लख। 5 लखे जो हार? मूंखे लॻो 10,000 जो हूंदो, पर मूंखे ॾाढो वणे थो, मां वठंदुसि, अॼु न सुभाणे, 5 सालनि में, 10 साल, पर मां वठंदुसि ज़रूरु। कहिड़ी कार आहे तव्हां वटि? मर्सिडीज़। मर्सिडीज़ अथव? मूंखे बि खपे। घणे जी आहे? 50 लख। 50 लख? असांखे त 5 लखे जी मिली आहे, पर उहा कहिड़ी कार अथव? थी वियो तव्हांजो ख़ाली तव्हां कार ॾिठी, ॿुधो पासे वारे कार वरिती आहे, ख़तमु। घणा साल तव्हांजा ख़तमु थी विया, तव्हांखे ख़बर न आहे। मन असांजो पियो भिटकाए थो, ऐं इनखे कटणो आहे, इन करे तलवार खपे। झूलेलाल जे हथ में तलवार आहे, कृष्ण भॻवान जे हथ में सुदर्शन आहे, राम जे हथ में तीर कमान आहे, शिव जे हथ में त्रिशूल आहे। ॾिसो, सभिनी खे हथियार आहिनि। हथियार माना हिते हिते जेको आहे उहो हथियार आहे असांजो सभिनी खां वॾो। ही ज्ञान रूपी हथियार आहे, ही ज्ञान रूपी तलवार आहे। जॾहिं शादी करणु वेंदो आहे त हिनखे ज्ञान रूपी तलवार ॾींदा आहिनि, शो जे लाइ न, डेकोरेशन न आहे इहा। तेग असांजे सिंधियुनि जूं 7 निशानियूं आहिनि, उन 7 मां हिकिड़ी अथव तेग, माना नंढी तलवार। हिन तलवार सां असांखे ई संसारी बंधन कटे छॾिणा आहिनि, संसार खे कटणो न आहे। ये ग़लति फहमी था फैलाइनि, तव्हांखे संसार छॾे ॾियणो आहे, संसार खे कटे छॾिणो आहे, सभु संबंध टोड़े छॾिणा आहिनि, ईअं न आहे। हिन मन में जेका चरियाइप आहे उनखे कटे छॾिणो आहे, असांजो अहंकार आहे उनखे मारे छॾिणो आहे। संसार खे तव्हां कीअं मारींदव? संसार खां बग़ैर तव्हां रही न सघंदव। हिकिड़ो माण्हू अलॻि सां रही ॾेखारे मूंखे, केॾो वॾो बि संत हुजे, अकेलो रही ॾेखारे, कोन रही सघंदो। उनखे हिक ॿिए जी ज़रूरत आहे। तव्हां कीअं कटींदव संबंध? ग्रुप न हूंदो त तव्हां रही न सघंदव। ऐं खाईंदव छा? संसार न खपे त खाईंदव छा? कपिड़ा न खपनि छा? थधि अची वई, हाणे छा कंदव? गर्मी अची वई, छा कंदव? त संसार तव्हां न छॾे सघंदव, कोई बि न छॾे सघंदो। ही चवणी आहे, संसार छॾे ॾिनो अथई, चवणी आहे, कोई न छॾे सघंदो। हिन संसार में असांखे संसार जो मोह छॾे ॾियणो आहे। संसार इहो ई रहंदो, हिते ई रहंदो, पर जेको असांजो मोह आहे त ही संसार ही सचो आहे, इहो छॾे ॾियणो आहे। छाकाणि ही संसार दरअसल त आहे ई कोन, ही असांजो मन जो क्रिएशन आहे, भ्रम आहे, माया आहे। हिकु परमात्मा आहे, ॿियो कुझु बि न आहे, उहा हिकिड़ी सचाई आहे। पर ही ज्ञान असांखे अॼु कोन्हे, पर झूलेलाल खे त हुयो। झूलेलाल अवतार छाखे चइबो आहे? अवतार उहो थींदो आहे जंहिं उहो ज्ञान वठी करे पैदा थियो आहे, ज्ञान सां गॾु पैदा थियो आहे, उहो अवतार आहे। कृष्ण भॻवानु पैदा थियो, जेल जा दरवाजा खुली विया, असां जेल में फाथल आहियूं,
असांखे जॾहिं उहो ज्ञान थींदो त जेल जा दरवाजा टुटी पवंदा, सभु ताला टुटी पवंदा। कीअं टुटी पवंदा? असांजे ज्ञान जे रूप जे तलवार जेका आहे इन सां। त हीअ तलवार छा थी करे? दुश्मन मारे थी, पर कहिड़ा दुश्मन? असांजा जेके अंदर में दुश्मन वेठा आहिनि, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, इहे जेके दुश्मन आहिनि इन्हनि खे थी मारे। असां चवंदा आहियूं असांखे मुक्ति खपे, असांखे मोक्ष खपे। माना छा? इन जी माना ई इहो आहे त असां बंधन में आहियूं। कटे छॾियोसि। इहो जेसि ताईं तव्हां सचाईअ खे स्वीकार न कंदव, इहो मुमकिन न आहे। तव्हां हज़ारे लख सत्संग ॿुधो, पर जेसि ताईं इहा सचाई तव्हां स्वीकार न कंदव त हिकिड़ो परमात्मा आहे, ॿियो सभु माया आहे, भ्रम आहे। जेको तव्हांखे नज़र अचे थो दरअसल आहे कोन। थोरे वक़्त लाइ तव्हांखे नज़र थो अचे। जेको अॼु नज़र थो अचे सुभाणे कोन हूंदो। ही मुंहिंजो शरीर हुयो नंढो ॿार, ख़तमु थी वियो, मरी वियो, पर मां थोरी मरी वियुसि। पोइ जवान शरीर पैदा थियो, उहो बि मरी वियो, पर मां थोरी मरी वियुसि। ही शरीर बि हली वेंदो, मां थोरी हली वेंदुसि। मां जीअं जो तीअं आहियां, मां उहो आहियां जेको न पैदा थींदो आहे न मरंदो। पर ही शरीर पियो मटिजंदो, रोज पियो थो मटे। कारा वार हुया, हाणे अछा थी विया, मटिजी वियो। तव्हां भले उन ते कलर लॻायो, मेहंदी लॻायो, कुझु बि लॻायो, पर मटिजी वियो। हाणे अछा वार आहिनि त कारा विया काॾे? मरी विया। दुख थिए थो असांखे। असां न मरंदासीं, असां ख़ाली शरीर मटाईंदासीं। जीअं कपिड़ा मटाईंदा आहियूं तीअं ही शरीर मटाईंदासीं। ऐं जेसि ताईं इहा सचाई असांजे अंदर में न आई आहे, इन संसार जो भ्रम मोह इहो रहंदो रहंदो। ऐं तलवार छा अथसि? झूलेलाल जी तलवार तव्हां ग़लति उन मां मतिलबु न कढो। टेररिस्ट जे हथ में जेका तलवार हूंदी आहे उहा अलॻि हूंदी आहे, जेके देवताउनि जे हथ में तलवार हूंदी आहे उहा अलॻि हूंदी आहे। ॿई हिकदमि अलॻि तलवारूं आहिनि। हिकु तलवार मारींदी आहे, हिकु तलवार बचाईंदी आहे। हीअ ख़ाली बचाइण वारी तलवार न आहे, हीअ तव्हांखे मोक्ष ॾियण वारी तलवार आहे। हीअ तव्हांखे कचरे मां कढी करे स्वर्ग में विहारण वारी तलवार आहे। बसि हिकु दफ़ो ॻाल्हि सम्झ में अची वञे, उते जो उते ई सभु बंधन ख़तमु। पोइ मोह न रहंदो इंसान खे। ऐं जॾहिं मोह न आहे, पोइ मस्तु मज़े में रहंदो, खाईंदो पीअंदो, सभु कंदो। पर ख़बर अथसि ही सभु वञण वारो आहे, ही शरीर वञण वारो आहे, ख़बर अथसि। तयारी करे रखंदो। मौत अचे, अरे अचु अचु अचु, वेलकम वेलकम, कोई गम न आहे, हल मां तयारु आहियां। पर उहा तलवार असां वटि हुजे तॾहिं। त घोड़े ते सवार आहे, माना मन ते क़ाबू अथसि, इच्छा ते क़ाबू अथसि। असांजे केस में छा आहे? घोड़ो असां ते सवार आहे। घोड़ो चाहींदो हेॾे हल त हेॾे हल, होॾे हल त होॾे हल। घोड़ो थो चए घुमण हल त असां घुमण था वञूं। असां नथा चऊं, असांखे वञिणो आहे हिकु पासे, घोड़ो चए थो ॿिए पासे, असां घोड़े जी था ॿुधूं, पंहिंजो अकुल हलायो ई नथा। त ही सिंबलिज़म तव्हांखे सम्झणो आहे। असांखे घोड़े ते सवार थियणो आहे, हथ में तलवार खपे, ज्ञान रूपी असंग शस्त्र खपे, ऐं पोइ असां विजयी थी वियासीं। असांखे विजयी थियणो आहे, असांखे खटिणो आहे, असां हाराइण वास्ते न आयासीं। त जॾहिं तव्हां चवंदव घोड़े वारो, त हिकदमि सां तव्हांखे पंहिंजे मन खे निहारणो आहे। मन मुंहिंजे क़ाबूअ में आहे कि न मां मन जे क़ाबूअ में आहियां।
तव्हां तलवार ॾिसंदव हिकदमि तव्हांखे ध्यान में अचणु खपे मां बंधन में आहियां की न मुक्त आहियां। तव्हां विजय पताका ॾिसंदो तव्हांखे हिकदमि मां छा हाराइण आयो आहियां खटण आयो आहियां हिन संसार में। ही सिंबल पावरफुल सिंबल आहे ऐं असांखे इहा शिक्षा ॾिए थो। ऐं असां जॾहिं हीअ शिक्षा वठंदासीं तॾहिं असां आध्यात्मिक राह ते हलंदासीं। न त तव्हां हज़ारे दफ़ा मंदरु वञो, लखे दफ़ा पाणी चढ़ायो, करोड़े दफ़ा सत्संग ॿुधो, इहे तव्हांजे कम में कोन ईंदा। पर हीउ नंढो ज्ञान तव्हां ॾिसो घोड़े वारो आहे, अरे मुंहिंजो मनु मुंहिंजे काबूअ में न आहे, हाणे मूंखे करिणो आहे, बसि तव्हांखे ज्ञान थींदो, पक थींदो। जंहिंजी इच्छा हूंदी, श्रद्धा हूंदी, उनखे ज्ञान थींदो। जंहिंजी श्रद्धा न हूंदी उनखे कोन थींदो, भले हू कुझु बि करे। त ही सिंबलिज़म पावरफुल सिंबलिज़म आहे। जीअं हू सिंबलिज़म मां तव्हां गीता वारो ॿुधायो, ईअं ई हे बि पावरफुल आहे। त जॾहिं बि तव्हां घोड़े वारे चओ या घोड़े वारे खे ॾिसो त मन खां पुछोसि, आहे मुंहिंजो मन काबूअ में, आहे मूं वटि ज्ञान रूपी तलवार, ऐं मुंहिंजो उद्देश्य छा आहे, ध्येय छा आहे। इहा ॻाल्हि सम्झ में अची वई, सभु सम्झ में अची वियो। हाणे झूलेलाल कीअं सिख्या ॾिनी आहे मिर्ख खे, उहो ॿिए दफ़े